अबे लके वेलेच का शिके वेलेच, केनीच मालम छेनी। छेनी, छेनी भिया। सेवा भाया को जाणे साणेर प्रक्रिया कोण लागी? हाव नी, हाव नी। ये जे वाते छ, खरी छ, खोटी छ, जो कोण जाणकार मनक्या जाण सकच। हा, हा, हा। पण वात कस वेगी? कस रे? बाप दादा लदेणी लागते ते। लागे, लागे। हमेन वो एमाई घालू कोनी। हा, हा। पण सेवा भाया के मेलोच। काई? सेवा भाया को सोबत आये ते सोबत लोक लागो। लो, लो, लो। जे छोडन जाय वोन छोडन लोक लागो। लो रे भिया। आणि जे आडो आये वोन फाडन काढे शिवाय छोडो मत करन सेवा भाया कॅन्सल गो। कॅन्सल गो। आणि फाडे शिवाय जमेवाळ छेनी। हाव नी, हाव नी। समाजेन तीन खून माफ रेते ते। हा, हा, हा। समाजेन तीन खून माफ। तीन खून माफ रेते ते। हा, वा। पेलो खून। हा। लार मधुकर महाराजेर हो। वा, वा, वा। दुसरो खून वदन संगीताबाई न अभय महाराजेर हो। हा, वा। आणि जना काय तिसरो खून आ जाय। आ जाय। चौथे खूनेम तकडा पाड लिया करन सेवा भाया बी कोतो न हमें बी वर सर निकळ पडेचा। हाव नी, हाव नी। वतराज कोनी? का? तो जाणे साणेर जे सेवा भाया प्रक्रिया कोतो। कोतो भिया। अब वो नोकरी वाळे पावगे। हा। अब वो डॉक्टर छ। हा। जर इंजेक्शन दिनो तो साधारण आरामेती देनी। हाव नी। आणि एखादी मीठ गोळी कनाई गलाय कोनी। कोनी गलाय। वोन कडीच गोळी गलाय शिवाय, हा, वर बेमारी हटेवाळ छेनी। छेनी, छेनी। आणि समाजेमा ये वाते जे केरेचा, हा, जाणे साणेर प्रक्रिया छोडन आणि स्वतः जर लिहिलं तर वोन काही महत्व छेनी। छेनी भिया। आणि बादादा जना लगे लाग। लाग, लाग। लागते लागते, हा, एक एक बालबच्चा लोकूर लाभ जावा। हा। आणि वन भेळेर प्रक्रिया हमार माई वेती ती। वेती। जुने बुडे डोकरे डोकरा येऊन मी मालम छ। हा, हा। आणि वन काय केते ते? काय रे? वन काय केते ते? काय रे? जेन कोरूरो इतिहास मालम छ, हा, वन कोर केतो आवछ। वा, वा, वा। जेन कोरूरो इतिहास मालम छ, वन कोर केतो आवछ। हाव नी, हाव नी। आणि जर गोरूनी इतिहास मालम छेनी, कोरूनी मालम छेनी, वन बादादा जांगर केते ते, वन भेळ लेते ते। हा। तर आपण आपण चक्कर लेलो। हा, हा। कारण के गे? काय? काय के? काय? दसरो गाना बंजारा गाजो रे, धीरे धीरे, ओ धीरे धीरे, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। धीरे धीरे, ओ धीरे धीरे, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। अरे डुंगरेती जर बी ढोर ढांडो चराते विये, लदेणी जर लागे विये। अरे डुंगर खोळाती वाट पाडेवाळा हम छा। अरे जरा वाटेर गरज छ, मातो जी छ, बापचे मायर भेजो छ। अच्छा, अच्छा। अरे बदल गे सारी पटका पटका जागा टोपी। हा। टोपी मायरो मातो बदल गो, मातो मायर भेजो वतरा बदलो कोनी हमारो। कोनी। आज भी हमार जको, हा, ये मातो संग फेरी फेर हे तो मातो पडलेलो छ। अच्छा। समाजेमा असे विचार जारे छ। जारे छ। अरे जते लगत हम समाज जगावा कोनी। कोनी। जते लगत समाज जागेवाळ छेनी। छेनी, छेनी। एक शाळा माई 100 शिपटा रच। रच, रच। शाळा माई पहिली माई देखे 100 रच। रच। 100 माईती 100 बी नोकरी लाग जायनी। लागेनी भिया। काही मास्तरीक नोकरी बी लाग जाच। हा। काही छोटा बी बन जाव। बरंच, बरंच। पण मास्तर शिकावा शिकावत पण लेवाळे घणो असे तराती देणू लागत। धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। महाराज जन के लागो, नोकरी वाळो मनक्या के लागो, भाई देनी। देनी, देनी। कुणकस देनी? हा, देनी। आर वो हिरे वसे दलाल। हा। जे भाई देनी। हा बा। कोळुसण्यार छो हिंगोली जिल्हारो। हा, हा। 108, 114 टांडे माईर कोळुसण्या छ। हा, वा, वा। वो कोळुसण्या टांडे विचारो, तीन भाई छो। हा, वा। आणि मार बाप जर के दिनो पिसा मिनार मिनार देतो, तो मग फाशी आतले तुझं अंगे सलांतर। हा, वा। बस। वत्राच कोनी। हा। ये जे छेनी। हा, हा। ये शेळा घाल मेले जको। हा, हा, हा। दर साल 1-1 रुपया दाचा। हा नी। समाजेर काम करे सारू, समाजेम खारेचा करन। हा। नोकरी वाळचा मिनार 200 रुपया दाचा। काई सेंद्रा भिया? वा, वा, वा। वो भिया गोर सेना जिल्हा अध्यक्ष। हा नी। मिनार 200 रुपया दाचा। हा। अरे असे भिया जागृत छे, दनेर 1-1 रुपया दाचा, तमा टांडे माईती बी दर साल आंताळी जाते बी। हाव नी, हाव नी। ये 1-1 रुपया रिझल्ट असोच मारी याडी भेनो। हा। जेर घर खाये पियेर व्यवस्था छेनी। छेनी। जे गरीब छिचार छ। हा। असे दर साल 300 बालबच्चा दत्तक लाचा। लाचा, लाचा। कतरा? 300। 300 बालबच्चा दत्तक लाचा। हाव नी। आणि पाच जाग रायसीना स्टडी सेंटर चालू छे, ये रुपया माईती जे हम कमारे छा नी। हा, हा, हा। ओ माई पिसा माईती 1-1 रुपया, 200-200 रुपया मिनार देन ताणी। हा। पाच जाग रायसीना स्टडी सेंटर चालू छे, औरंगाबाद, वा। लातूर, हा। अमरावती, हा। वाशिम, वा। आणि किनवट। वा। आणि आजे लगत रिझल्टच भिया। हाव नी, हाव नी। आजे लगत रिझल्टच है। हे। अरे महाराज लोक जे छेनी गोरमाटी माई। हा बा। हे स्वतः याडी बापेन बी देरे कोनी छ। कोनी देरे, देरे। दिशा एंदुर वेगळ छ। दिशा ही अरे वेगळ। एंदुर जातानी देखो, हा। एंदुर भाईपणा एंदुतीच फुट मेले छ। हा। एंदुर घरवाळा बी एंदुतीच फुट मेले छ, सारी सत्यानाश कर मेले छ। वा, वा, वा। वो पिसा जे दाचानी भिया 1-1 रुपया, 200-200 रुपया। हा, हा। सेवा भायार दरबारेम छा, याडी मर्यावर दरबारेम छा, खोटो कोनी बोला। हाव नी। आजे लगस 375 बालबच्चा गोरमाटीर जे गरीब येते नोकरीन लागे मेले छ। लागे, लागे। होय, 48 भिया साहेब मेले जी रिझल्ट छ। हा। बाबू देशेरो गाना बजाना, धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। ए, शूरवीर हमारी जात। वीर हमारी जात। कोणी भेला ते तेरे हातात। अरे! कोणी नवाजाणी कोणी किदे वातात। धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। गोरमाटी जात वेती। हा। अरे गोरमाटी वेते। वा, वा। दुनिया माई लोक गोरमाटी एक जाग ना आणो करन 40 टुकड़ा पाड लागे। पाड लागे, पाड लागे। तू मुक्या लढाई लढो कोनी कला। कोनी लढा। रोज केरे जे वेद्याम छेनी याडी। हा, किद्याम सगळं। बाजूला लेकी मेले। हा, हा। सबूत चाहतो, सबूत बगर सबूत बोला। बोला नी, बोला नी, हा। मिठू मुक्या झलकारी लाणी। हा। वाघा लावड्या पिता पालत्या। हा। लच्या मूळ जंगी भंगी, केसा भंगी, सोमा जंगी। हा। असे कैक लोकचा इतिहास हमार कडचं चालतो होतो, 1 घंटा लोक पटेल मला निघाल। हा। धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। अरे! गोरमाटी एक जाग ना आणो करन भाई भाई हमार माई लढाई लगा लागे। लगा लागे, लगा लागे। का लगा लागे? हा, हा। 40 टुकड़ा पाड लागे गोरमाटी। वा, वा। 40 टुकड़ा पाड लागे गोरमाटी। हा, हा। कधी बंजारा, कधी लंबानी, कधी लंबाडा, कधी बाजीगर, कधी सुबानी, कधी जिप्सी, कधी नायगरा, कधी लोबा। हा, वा, वा। 40 टुकड़ा पाडे तो पाडे। पाडे। 27 पंचम घाल दिने। घाल दिने। कधी आसारामी, स्वाध्यायी, धन्वंतरी, वारकरी, टाळकरी, माळकरी, भोळकरी। हा। असे बणा लागे। बणा लागे। डॉक्टर सचिन पवार। हा। और कलगेर गाठे कंची नवळ करियो। हा। खास करी याडी बाप। हा, जन्म दिने। स्टडी सेंटर बांधे सारू 1 लाख रुपया डॉक्टर दिनो। दिनो, दिनो। डॉक्टर काही कर देते। काही कर देते। एक सुई आताना पुन्हा दिसाना होता, आता 400 रुपया काढत। काढत, काढत। आता दलाली हमार समाज करे जा। काढत। ए, गाऊ दशेरे, धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। माई लाई ससा तितरे कोई वाली छेनी। छेनी, छेनी। तू डुंगरे माई, हा। लाई तितर ससा कोई वाली छेनी। छेनी भिया। तो हमार समाजेर कोई वाली छेनी। करन हम केरे छा। आई बा। वो केरे छे की भाई हनु छताई। हा। ये वाते हनु छताई। तम बेटे काई। ये समाजेची कोई जागृती व्हा सकाई। बार औंढा तालुका माई मंदिर पाड लागे ते JCB घाले। हा, हा, हा। गोरमाटी सेव होता है ते आंदोलन किदे। हा, काही गरज कोनी होती हो। हा, हा। गोरशाय पर्याय छेनी। ए, काऊ देशे रे गाना बजारा जागो। धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। अरे, एखादी देशेन जर गुलाम बणार बी, हा। वो देशेर न्याय व्यवस्था आणि शिक्षण व्यवस्था बिगडा लागो। हा। वो देश आपोआप गुलाम होता। बणत, बणत। एखादी समाजेन गुलाम बणार बी, तो वो समाजेर चाली रूढी, परंपरा, इतिहास डुबा लागो, समाज आपोआप। हा, हा। आणि मनुष्य मरते रावलाची मत इतिहास गमा लागो। गमा लागी रे। सारखा दमदार दिलामाई सेवा भाया उसूल वसने सारू देश प्रेम। हा, हा। सामाजिक गठबंधन बांधे सारू लढाई लढो। लढो, लढो। आज जना 18 पगड जात 16 सगा भाई लेताळी लढाई लढो, दमदार किला आजी वजाळे लायकोनी। लायकोनी। इतिहास शूरवीरेरो। ये करा बोलिया। हरामी लकेवाळ लके कोनी तो लके कोनी। हा। पण हमार माईर भी जे दलाल छ वो लके कोनी। कोनी लके। वाचेवाळे, लकेवाळे लाज वाटी कोनी जनी को। हा। लकेवाळे लाज वाटी कोनी। कोनी। आणि समाजेन देवाळे भी लाज वाटी कोनी। कोनी भिया। ए, कहू दे तेरो धीरे धीरे दीदिया, ओ धीरे धीरे दीदिया, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। ये जतरी हवे मार्ग, टोटल हवे मार्ग असतानी तमार हमार बाजारा दुमिले रे। रे। आज भी गिनीज बुकेम चल हमार मार्ग क्रमांक वताळी आयचा। हा, देखनी। अरे वतराज कोनी। काय, काय? ये दुनियाना अंदर रशात पुरार काम हमार तमार बाजारा। 1556 केलो। हा। पानिपत युद्ध, ये तीन युद्ध ये। हा रे। एक 56 मा, हा। एक 77 मा। हा रे। अरे अशे तरा जर पानिपत युद्ध गेली। हा, हा। रामसिंग भुकिया नामेरो मनक्या। हा, बाबा। अंदर रशात पुराय कोनी तर तिसरो पानिपत युद्ध हारगे। हा। रिझल्ट वेगळो रेतो। हा। आणि जना मांगे वो। मांगे। भोजन का पानी छप्पर का घास। हा। अरे तीन खून दिन में माफ लागो। माफ लागो। जहाँ आसपा के घोड़े दौड़े, हा। जंगी भंगी के बैल खड़े। खड़े। अतरा लोकून करारो वेतो। हा। अतरा सबक देते। हा। हम तो हमार उतापट्टी करते बैठे था। हा। जर हमार ढोरून काई खायेन न मळो, हा। तार घरे पर खराया। खड खराया। पाणी पियेन जर न मळो। तार राजळे मारी पाणी पराया। अबे जत जाया कलागो, एक दिन माई तीन खून माफ कलागो। आज जत तार घोर बनेरिये। बनेरिये, वो तो हमार घोर। हा, सोदरारो वेतो। हा। आणि आता लोक जागृत करेन निकळे तो वो दूर केले तर समाज, समाज को सदर जाया काई। वो याडी छादळा माई। हा। पेले काळे मळणी वेती मळणी। मळणी। बळदेर बाजा मळणी वेती। हा। आला राव गे। हा। जने जो कोण सरा, काई कचा? हा। रासेर मार घर भरलाव। भरलाव। मात्रा घर रे जा। रे जा। वो मात्रा ल याडी छादळा ल। लावणी। छादळा माई जो कोण वो, हा। वो दाणा, वो सरकार। वा, वा। जना वो माईती धूड, धूड वेगळी, हा। भस्का वेगळी, वेगळी। बियर दाणा वेगळी, वेगळी। काकरा वेगळी। वेगळी। हे कारण, हा। पण ये बियर दाणा धुंडे सारूच काशीनाथ निकळो तो थोकेन पिये काणी निकळे वर काई किया। काय मालम होणार? ए, काढून देते रे। धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। असे रणशूर गोरमाटी येते। येते भिया। अरे तमार बदल लोक लकेवाळ छ काय, तमार बाजूला शूरवीर वीर येते करन। आम्ही लखेनी। तमार बदल वो लकाय। हा। गोरमाटी चोर येते। हा। अरे वो कारण किदे भी कोई भी। हा। मिठू भुक्या चोरी किदो। हा। इंग्रज आता कोण? रॉबर्ट क्लाइव्ह नामेर मनक्या 9 टन सोना आतेती लुटन लेगो तो। लेगो, लेगो। लुटन लेगो। हा। जना रेले माई आतेती लेजावा। हा। जना वोदून चौवर कंदिल। अरे गोरगरीबेन माझा, गोरगरीबेन वाटना गा। वाटना गा। आता माजूर लोक लेतेनी। हा। वोदून माज दिराय सारू मिठू भुक्या जन्मेन आयो। आयो। आणि जना वाटा लोकुना। हा। आणि वो आज भी काही गडछ असे। हा बा। वो जना रेल्वे मार्गेती व्यापार चाला। हा। रेल्वे रोड वगैरे काम किदो तो 30 मार खापी जर देख, 30 मार काम मिठू भुक्या। हा, वो तमेन काही नी, तमार काय काही। तमेन काय जात देख। तम आतरंगी छो, हा। तमार काही खरो छो, हा। तम चोर छो, हा। कलंक। अरे वो काळे ते अवतार भागवता जन्मेनारो जो भी चोर ठरा मेरे ठरा मेरे छे। अरे लकेवाळ हरामी लोक। हा। अरे तम कोठे शब्द वापरो मत। हा। जेतीस काही येई नी। गोरमाटी लाभ लागता। हा, कना जागा। अरे सापेन फेर फेरन मार मेले छे। मारे छे। ये लोक कथा लढाई लढे कोनी, वो कसं मोजतील दात, सिंहाच्या आदुमडात घालतील दात। वा, वा। बाप जाता तो जंगले में रेन वाघे सोबत वाघेर मुंडे माईती केरडा काढ मेलेस बडा ये रणशूर अवलादेर गोरमाटी छा। हा। आणि नुसता हसासन छोटी वाते जगाड रे छा। हा। अरे गोरमाटी फेफड़ो छा, ऊपर राग पडगी फक्त अंगार फुकारो, राग फुकारो गोरमाटी एकदम जागे आलो छा। हा। कसं? एकदम काय कसं? ए जागो बजारा जागो, जागो रे, धीरे धीरे दीदी, ओ धीरे धीरे दीदी, ओ धीरे, ओ धीरे, ओ धीरे। बेसे सारू लगे काय। व्यापारे सारात ब्रिटिश लोक आये। आये, आये। सुरुवातीन सुरतेन वखार स्थापन किदे। किदे भिया। 1600 माईन वोतेती व्यापार सुरू किदे। किदे रे। एकच कंपनी लाय, एकच कंपनी लाय। अब तो हजारो कंपनी आवगी छ, देश कुणसे लेवलेन ले जारे छ। वा, वा, वा। देश कुणसे लेवलेन ले जारे छ, तमने फुकटे माई देरे छ। हा रे। अरे वो लालचेन तम लाल गमारे छो। हा, हा, हा। सुरुवातीन तमने मोबाईल जकोण फ्री दिने। दिने, दिने। जिओ मोबाईल भिया, हा। 12 महिना तमने वापरे सारू फ्री दिने। दिने। 6 महिना दिने, पछ 3 महिना दिने, पछ 1 महिना दिने। हा, हा, हा। पछ स्लो पायजन नाके। नाके, नाके। 99, हा। 199, 99, 299। 99। अरे हमारे छोरा वाया सारू जकोण कतरा तरी 25 टक्का ती, 30 टक्का ती तमार बडा नागे। बडा नाके। आणि अब जर 1099 जर करनागे, हा। ईच मातेर लढाई। हा, तरी जर करनागे, हा। तो तम मारेवाळ कोनी काई। हा। ई मातेर लढाई छ। हा। आणि लढाई माई लोई रडनी, मनक्या जीवतो रेन, मनक्या माई रेनी। रेनी, रेनी। कारण ताणी, हा। वतराज कोनी। काई। आता सुशिक्षित लोक बेटे छ। बेटे, बेटे। सुशिक्षित लोक बेटे छ। हा। 2024 आणि 2030 एर शैक्षणिक धोरण जे छ। हा। डॉक्टर साहेब, हो। 2024 आणि 2030 एर जे शैक्षणिक धोरण छ, हा। ते वाते लेसरिक छ, समाजेम केसरिक छ। हा, हा, हा। 2024 आणि 30 एर जे शैक्षणिक धोरण छ, वो धोरण असो ठरगो छ। काई? प्राथमिक शाळाम तमार बालबच्चान जर नाकेर विय, विय। तो 500 रुपया तमेन प्राथमिक शाळा वाळेन देणो लागत। देणो लागत। आणि जर तमार बालबच्चान कॉन्व्हेंटेम नाकेर विय, नाकेर जर विय। तो तमनेन वो 1100 रुपया देवा। हा। कतरा? 1100। सध्या हरियाणा वो शिक्षण चालू। चालू साहब। तो वो 7 साल चालेवाळो। हा। बाद में बंद पडेवाळ। वाह। 1 महिनार 1 लाख रुपया फी रेवाळ। रेवाळ। 12 महिनार 12 लाख रुपया फी रेवाळ। रेवाळ। तमार बालबच्चा तम शिकायवाळ काई? काई शिकायवाळ? एक दिन तो वंचित रकाडेवाळ, तमार कन पिसा छेनी करन। हावनी। आणि आज कोण? हा। आका दुनियार संपत्ती 16 लोकू कन चलेगी। चलेगी, चलेगी। 16 लोकू कन चलेगी छ। हा, हा। अरे विचार करो, तमार भाव बडो काई? हा, हा। बडो कोनी। तमार मांगणी हमी भाव बडो कोनी? कोनी बडो। जेवढे हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन, उन्हाळी अधिवेशनेम प्रश्न मांडू लागत छ। हा, हा, हा। तो आपका जो कोण हिवाळी अधिवेशने माई, हा। मुद्दा कुणस चलगे रे? कुणस? कोई तमार वाली छेनी। छेनी, छेनी। कोई वाली छेनी, शेतकरीर भी वाली छेनी, नोकरी वाळेर भी वाली छेनी, नोकरी वाळेर भी पेन्शन चलेगी। चलेगी, चलेगी। अरे बालबच्चार भी आप जो कोण देखो, हा। आर्मीर भरती काढरे तर 5 वर्ष सारू अग्निवीरेर लेल दे। लेल दे। वो जर छोरा 18 वर्ष लागो, 5 वर्ष बाद रिटायर जर वेगो, वेगो। 23 वर्ष वो रिटायरमेंट प्रमाणपत्र लानतानी वो छोरी देखेन जर गो तो ओर बाप केवाळ छ, मार छोरा रिटायरमेंट आर्मी छ, छोरी दोचो काई? हा। खेळ काई चालू छ, ई समजणो घणो गरजेर छ। हावनी, हावनी। बाप दादा बारक्यापणे रमती रमाडे पोतेन। हा, हा। डोडोरी डोकला गो हुटे शिको। हो। हुट कला उचेर खाच, हेटेर खाई। खाई। बाप दादा के बेटा तोन बळेर छ, तार बाप जर मास्तर विया, हा। तार बेटा। हा। मुख्याध्यापक बणा। बणा। पुलिस विये तो तार बेटा PSI बणा, मा साहेबेनी। हा। ई जर 1 एकर लिदो, हा। तो तार बेटा 5 एकर कमायवाळो बणा। बणा, बणा। असे बणा करन उको। हो। हुटे शिको कलागो। वा, वा, वा। हुट हेटेर खाईनी, हुट उचेर खावच। उचेर खावच। आजी एक डोडोरी डोकर। कर। आजी एक उचले जावा। ले जावा। घरात गुदगुली चुटे लग जावा। जावा। पण जो कोण पेनार काळेम घुगरी वेती। वेती, वेती। खळो भरला देते ना घुगरी, घुगरी रकाड देते ना, वो घुगरी जो कोण कचोळी दे दिने शिजाडन। दे नाके। वो पोतो लेतो हाते, हा बा। दादा आजी एक डोडोरी डोकर। का? उठेची खो। खो। अन बाद में ज्यादा उचले जावछ। हा। जर छोरार हाते माईर कचोळी पड जावछ। पड जावछ। वो माईर घुगरी रड जावछ। रड जावछ। काई डोकरा कछ। हाव। तार दादीर कचोळो फुटो, इण इण खो, इण इण खो, इण इण खो। वा, वा, वा। उद्देश असो को, काई? बेटा तारकन जे भी तू दुसरे पगेर जेदन रे जाईस। हा। वो दन तारकन छ जकोण भी तोन काई मळो कोनी, तारकन छ जकोण रड जाय। रड जाय। अन वेळेर पाणी आ जाय। आ जाय। अन जेदन हम दुसरेर भरोसे पर रे जाय, वतराज कोनी। हा। आप भी बेटे जकोण मर्द गोरमाटी छो। हा वा। 11-11 साल, 13-13 साल गोरमाटी रात मुख्यमंत्री रेर बाद भी। हा, हा, हा। गोरमाटी कुणसे कास्टेम छ रे भी, तू डॉक्टर छेनी। हा। बेटा। गोरमाटी कुणसे कास्टेम छ? तू तार तू बोल, मार फेरी मग तू। तो आता गोरमाटीन 40 टकडा पाड लागे, 27 पंतेम घाल लागे। हा। आता गोरमाटी विजय टीम छ। हा। आता गोरमाटी विजय टीम छ, हा। की विजा एम छ, हा। का DTM छ, हा। की DN team छ, आजिक भी डिसाइड छेनी। छेनी, छेनी। आतेर गोरमाटी आजिक डिसाइड छेनी। हा। कर्नाटकेर गोरमाटी SC म, आंध्रार गोरमाटी SC म, हा। अरे तेलंगाणार गोरमाटी ST म, वा। पूर्ण भारतेम हम OBC म छा। हा, हा। आता ढोर ढांडूर जनगणना वेगी। वेगी, वेगी। पशु पक्षीर जनगणना वेगी। वेगी रे। ताळी बजावाळा हिजडार जनगणना वेगी। हा, वेगी। अरे भारतेम पिछडा हम छा, हमार जनगणना कोनी वी। कोनी, हा, का? अनु हम उचापतीन स्वतः पाते लेले छा। हा, घोळ घाल। कारण हमार घोळ घालाले रे छा। हा। अरे हमार ये घोळ जे घाल मेले छ नी। आवनी, आवनी। ये असेच लोक घाल मेले छ। हा, कुणी अरे घोळ लगा मेले छ? अरे 75 साल वेगे। वा, वा। 75 साल वेगे, लोक कुणीन घोळ लगा मेले छ। हा, हा। कुणी काई मुंडे लगस आईनी। आई। अन मुंडो काई मुंडे काई घोळ आईनी। आरो कोनी। असे लोक हमने रकाड मेले छ। आवनी, आवनी। वतराज कोनी। वतराज। गोरमाटी कर्नाटकेर गावडीन गावडीच कछ। आवनी, आवनी। कर्नाटकेर गोरमाटी गावडीन गावडीच कछ। कछ, कछ। पंजाबेर भी गोरमाटी गावडीन गावडी कछ। कछ। महाराष्ट्र गोरमाटी गावडीन गावडी कछ। कछ। बस हमेन 40 टकड़ाम का पाड़े? का पाड़े? मराठा कछ म मराठा छु, बुद्ध कछ म बुद्ध छु, छु। सिख कछ म सिख छु, छु। तम को गोरमाटी छा करन। आवनी। तमने गोरमाटी करन कोई वळखे नी। कोई नी वळखे। का? का? हम स्वतः कमजोर पडगे, हमार न्याय हक अधिकारी सर हम लढाई मार रे कोई। कोनी, कोनी। अन वात अस वेगी, कोई केन के गोरमाटी, हा। तम बंजारा। बंजारा। असे 40 विशेषण हमार माय पाड मेले जन तमने जे को जो को। हा। ये वात हमने कळीच कोनी। कोनी कळी। देशे सारू लढे रे सारू। हमार देश, हा। व्यापार हम कर रे। कर रे। अन आता लोक भारतीय आणताणी दादागिरी चला रे। चला रे। अन केरे की महसूल देणू लागच। देणू लागच। टॅक्स देणू लागच। देणू लागच। अरे जन सेवा भाया को की टांडो हमारो, गाम हमारो, देश हमारो, से रेर बाद भी हम तमने ऊपर करे की तमने महसूल दाखला। कुणसे बेसे महसूल? महसूल दा कुणसे प्रकारेती? हा। अन कुणसे उद्देशेती दाखला को करन एल्गार पडो। पडो। अन दमदापुरेम बैठक लीधो तो। लीधो, लीधो। जे मग कोनी 16 सगा बैठक लीधो। हा। सभा कतो गोरमाटीर सभा। सभा। बैठक कतो कोरे गोरेर। वा, वा, वा। तो 16 भाई सगा अन 18 पगड जाते लेताणी सेवा भाया वत काम कीधो तो भिया। कीधो, कीधो। ये भी तम नोट करलो, ये आपणे इतिहासेम वाच। हा। गौरी ओझा समर शंकर नामेर पुस्तक लख मेलो छ, जरा काठी देखून भी लागच। वा, वा। हा, वाचे शिवाय जमेनी। जमेनी, जमेनी। थोती वाते केतवा येनी। हा, नी। कोई केदच। हा, हा। पण वो ढूंढू लागच, ढूंढेवाळे भी, ढूंढेवाळा भी मर्द लागच। हाव नी, हाव नी। अरे वो काय हानू थोडी छ। ये वाचली देन पोथी पुराणू रामायण महाभारत के दिनो। हा। सिगळ सुशिक्षित छो। हा, हा, हा। सुप्रीम कोर्ट जेन कछ नी। हा, हा, हा। Supreme court. कच, कच। शेर उच्चेर न्यायालय। हा, हा। सुप्रीम कोर्टेम, हा, 20 सप्टेंबर 2021 एक GR छ। छ। रामायण घडोच कोनी करन के। हा, हा। कोण केरच? म कोनी। कोनी। म कोनी। हा, हा। सुप्रीम कोर्टेर GR छ 20 सप्टेंबर, हा, 2021 छ। रावणेर अन रामेर युद्ध हुओ हुओच कोनी करन। सुप्रीम कोर्ट के बाद आप जो ई कत शिक मिळत जाणता GR देखो। हा, हा। वतराज कोनी। 138। हा। संवर्गे माईर पदोन्नतीर आरक्षण खतम करनाके। करनाके। वतराज कोनी, हा। पदोन्नतीर जे आरक्षण छ, अब एक वर्ष मार प्रमोशन होच। होच। ही असंविधानिक छ करताणी आजी उमायती कावणो चालू छ। वा, वा, वा। कारण कसं? काई? कुण बेटे ते? छत्तीसगड। बोल भाई, बोल भाई, बोल। मेरी तैयारी कर गे रे। छत्तीसगडेर बिलासपुरे माई जे बैठक बेटी ती, बेटी भिया। वो बैठकेर वेळेस सामाजिक गठबंधन बांधे सारू। हा, हा। 1757 प्लासीर जे युद्ध होतो, वो युद्धेर बाद गोरमाटी शेती ज्यादा झडप पुची। हा। गोरमाटीर दैनंदिन दिशा वदेती चालू वेगी। वेगी, वेगी। दशा चालू वेगी। वेगी रे भैया। आता डोंगर झल्ले जे, पण केरी यजमान कोनी गे, केरी नवन कोनी वात किदे। कोनी। आणि जना 1857 उठाव होतो नी भ्या। हा। जन जकोण केरी हम जकोण, हा। काई कचू, केरी वाते सांभळे कोनी, केरी गुलामीन गोईन गे। हा, हा, हा। जना जकोण, वा। एकातरेम चोर ठराय तो ठराय। ठराय। पण, हा। ठराय तो ठराय, पण, हा। व्हिक्टोरिया नामेर राणी असो एक GR काढी। काढी। जत ये दकाय कलाक। वा। अन आपण डाटा पुरावा आपणे आकती पाकतीरच लोक वेते। हावनी, हावनी। जे इंग्रजेर दलाली करते ते, करते ते। वो लोक आपण डाटा पुरा ये आता छ, वो होत छ, वो होत छ। हावनी, हावनी। पण इंग्रजेवाळ दूरती जकोण बाम गोळा फेकू कर, बंदुकेती मारू कर, जत व्हिक्टोरिया राणी वंदून हाई करणे मांगी दिनी। हा। जन जत दकावत फाशी दिने। दिने, दिने। जत दकावत फाशी दिने तो दिने। हा, हा। अन गोळी घालेर बी काम किदे रे। हा, हा। आपला व्यवस्था माईन हम आमेले। आमेले था। आणि खराब अवस्था येती वतराज कोनी। हा। सेवाभाया सोबत 13 लोक येते। येते। ओ माहिती छो जण राजस्थाने माई। हा। फाशी दिने रे, वतराज राजस्थाने पिपळेर झाडेती। हावनी। से ढुंढुन आमेले छा, काही लोक कच तमेन काय मालम जग जाणन हानू कोनी फररे। हा, हा। ते लढगे ने, लढगे। आणि सेवाभाया बद्दल बी केदिने लोक। केदिने। लेगे, लेगे कलागो। हावे। राम कचेरी पर। हावे। राम कचेरी कच धुंडलो। हा। आणि याडी भेनक की गीदे माई। काई? महाराज को जे वेदेम छ, हा, वेदेम छेनी, दो वो गीदेम। गीदेम छेनी, याडी भेन गीद बोली। काई? आणि सेवाभाया कुसमाय जको, वो गीदेम केमेली जको हम धुंडन कन काढे। हा। काई की? काई? एकड़ू बार काढेर वेळेस गीद बोली। बोली। आधी रातेरो निकलो दुला नदी कन सुतो। आधी रातेरो निकलो दुला नदी कन सुतो। आधी रातेरो निकलो दुला नदी कन सुतो। ओरी याडीरो करिया टूटो वीटो पाणी पीरो। ओरी याडीरो करिया टूटो वीटो पाणी पीरो। ओरी याडीरो करिया टूटो वीटो पाणी पीरो। सारो लड़गे ने भाई। लड़गे। ये वाते जर मांडो खरी खरी तो मन मूर्ख्याम काढिये लोक। हा। पण तम भेजेवाळ छो, तम जरा सर्च करन देखो। देखो। आणि जर मातो धरा निकळेर येन गोरमाटी रावला छो तो ये इतिहास जर चावतो विया, हा। तो 1.5 घंटा केडरेम बेसो, तमने से माहिती मळ जायचा कारण कचा। ए तात्या भील उमार दिना रे तात्या। इतिहासेम लखेवाळ घोळघाळ करनाकेच 5 वर्षे पाठ्यक्रम अभ्यासक्रम चालू होता। वा, वा, वा। तात्याभील, उमाजी नायक, हा। हैदर अली जे टिप्पू सुलतानेर बाप छेनी। छेनी। अरे असे लोक ओ सेवा भाया सोबत वेते। वेते। 18 पगड जाते ले 16 सगा भाई जे काम किदो तो। किदो। जन सेवा भाया एक बोल को तो, सेवा भायार असे 52 बोल छ महाराज को। हा। रुपया कटोरो पाणी वग जाय, रुपया 13 चणा वग जाय, शेष भजन्या करीत पण अंगेर भी बोल केवा। केवा। सेवा भाया वो एक बोल को तो। काई? रुपया कटोरो पाणी महत्व हानू केन चलगो। चलगो। हम समजन लिदे कोनी। कोनी। नुसतं बिसलेरी वाते केरेचा। हा, हा। जे Coca Cola Thums Up होतो नी। हा। 7 लिटर पाणी माई, हा। 1 litre Coca Cola Thums Up बणच। बणच। आणि भारतीय बणवच। हा। आणि ऍडव्हर्टाइज कोण करच? कोण? भारतीय लोक। हावनी। जसे खेळाडू, हा। मंत्री, हा। अभिनेता, हिरो, हे, हा। आणि पिसा जारे कत? कत? विदेशेम। हावनी। आणि हम जो हमार भारतीय बुडान निकळे। हा, हा, हा। पेट्रोल डिझेल ओरती आवच। आवच, आवच। आणि दुबई 5-5 वरस पाणी पडेनी, वत जको 150 मजला पाणी। छ, छ। आणि वतराज कोनी। हा। तो अब अरबी समुद्रेती वत पाणी जारोच। जारो, जारो। सवार तमार कन पाणी रे बाद भी तमने पाणी मळेवाळ छेनी। छेनी। जन एक सेवा भाया बोल को तो। ओ। अख्तर बख्तर बानोर युक लागो। हावनी, हावनी। अख्तर बख्तर बानोर या। हा। मातेर उप कुटोबरी एक लागो। कुटोबरी। मोरिया मातेरो के गोरोरी। ई वात मालूम काय बिनोय? हा। 18 आलुतेदार म्हणजे 18 पगड जाते। हा। 12 बलुतेदार म्हणजे 12 बलुतेदार लोक। हा। येनून जन लियो। लियो। जना गोरूर गोरवट राजा वाळचे जन रण मचावू लागिया। वा। मोरिया मातेर घोडो कतो आजेर काळेम लाल दिवार गाडी। वा। ये वात हमेन कळीच कोनी। कोनी। आजी 52 बोल छ। हा। वेळ मिळे तो देखा करण कच। काई? सावध रो सावधान वे जाओ। सावध रो सावधान वे जाओ। सतमार्गे रो झेंडा झुलाओ। सतमार्गे रो झेंडा झुलाओ। अनुमती वाले रो भजन रे सेवा भाऊ। अनुमती वाले रो भजन रे। ई उतार डबल डबल वेगो। ध्यान बोलागो तो।